अम्मा बाद बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम व मिन आयातिही अन खलक़ लकुम मिन अनफुसिकुम अज़वाजन लितस्कुनू इलैहा व जअल बैनकुम मवद्दतन व रहमा व क़ाल तआला फी मक़ामिन आख़र इन्नल्लाह यअमुरुकुम अन तुअद्दुल अमानाति इला अहलिहा व क़ाल तआला फी मक़ामिन आख़र वानकिहुल अय्यामा मिनकुम वस्सालिहीन मिन इबादिकुम व इमाइकुम इन यकूनू फुक़रा युग़निहिमुल्लाहु मिन फ़ज़लिही सदक़ल्लाहुल अलियुल अज़ीम व क़ाल अलैहिस्सलातु वस्सलाम अन्निकाहु मिन सुन्नती फमन रग़िबा अन सुन्नती फ़लैसा मिन्नी व क़ाल अलैहिस्सलातु वस्सलाम आलिनू अलन निकाह वजअलूहु फ़िल मसाजिद व क़ाल अलैहिस्सलातु वस्सलाम तुनकिहुल मरातु लिअर्बईन लिमालिहा व लिहसबिहा व लिजमालिहा व लिदीनिहा व क़ाल अल्लाहु तआला फ़ी शान हबीबिहिल करीम इन्नल्लाह व मलाइकतहु युसल्लूना अलन नबी या अय्युहल्लज़ीना आमनू सल्लु अलैहि व सल्लिमू तस्लीमा। सब साथी मदीने वाले साईं के दुरूद शरीफ अल्लाहुम्मा सल्लि अला इसमें मोहम्मदिन जिसमें मोहम्मदिन रूह मोहम्मदिन बलद मोहम्मद सब जो सुभान अल्लाह मोहम्मद जो आश का राजा जो सुभान अल्लाह गवर्नमेंट के हर से डिटेल से यहाँ पर सुभान अल्लाह डिटेल से बोलने सुभान अल्लाह की माना जाए अपना बगैर सुभान अल्लाह की माने अल्लाह पाक का शाखा बाका खाए रखा पिए रखा हल्ला रखा सुम रखा निंद रखा जाल रखा औलाद का बच्चन का जमरा ऐसा जो ना सुभान अल्लाह मलाइका अर्श पे रखो जदीना मौला ये पान गुनाहगार हा पर चवनी प्यादा अल्लाह पाक का सुभान अल्लाह तो जे के चवंदा अल्लाह पाक का ना ये केड़ा की गुनाहगार इन्हनि जा नाला गुनाहगार के लिस्ट में कडी जन्नत की लिस्ट में लिखी जो सुभान मां दुरूद तेरो शुरू कयो आज रब राजी थियो न दुरूद जे सदके सभनी इनके माफ कर सुभान अल्लाह आहे भी जुम्मे जी रात तो हुजूर फरमाए जुम्मे जी रात सोमवार जी रात उम्मत जा अमाल मदीने में मोहम्मद जे रोजे दे पेश दी सुभान अल्लाह माखे दुरूद के बारे में चार गालियों अर्ज कर पर बतो कया बक क्या हो छो त मानी हलण वाली बगा जो बताया तो दुरूद के बारे में हुजूर सही का पूछो गया या रसूल अल्लाह क़यामत में सब पावे जो कहा के गए रहूंगो सब पावे जो हुजूर फरमायो अक्सरुहुम अलैहि सलातन जो को दुरूद घरे पड़े क़यामत में मोहम्मद के सब पावे जो सुभान अल्लाह राजा में कहा सुभान अल्लाह लेकिन बुजुर्ग माके जे मके का पूछो तो तुझे माकी मिठी छोआ तो दा मुख्तलिफ गुलन जरा सुचूसी दिया कजो फिको कजो कौरो कजो मिठो अबरन के शादी में करवाला माके जे मके जो बुजुर्ग के जवाब दिनो जे बुजुर्ग मां सदरी ने गुलाम जा रस चूसे पचारी मोहम्मद ते दुरूद पढ़ा दिया सुभान अल्लाह दुरूद के सदके सजी माखी मिठी सुभान अल्लाह दुरूद मां तो पढ़ा सुभान अल्लाह ता जो सुभान अल्लाह दुरूद फिर सुन तो पढ़ाया मता के पोड़े जो कच्चो हुजे सईदा बात चूले दिमाग के कुरारे के दुरूद बुधा हुन वरी कलमो तय्यब बुधा मुझे चाचा ये दुरूद आ जे जेको अखई ई होई ओड़ हम ज्यादा इजराइल पुल इने शाबाश आ कबली जमात अल्लाह आने दुरूद मां तो पढ़ा सुभान अल्लाह ता सुभान अल्लाहुम्मा सल्लि अला इसमें मोहम्मदिन जिसमें मोहम्मदिन रूह मोहम्मदिन बलद मोहम्मद सुभान अल्लाह सरमदन उम्मतन मुद्दतन जिद्दतन किद्दतन मक्कतन मदीना सुभान अल्लाह सुभान अल्लाह तो हिन साल मदीने नींदो सुभान अल्लाह करे तो संगते हलंदो सुभान अल्लाह सुभान अल्लाह मदीने नहीं दादा पैसे वाला दुबई शारजाह लंदन अमेरिका मदीने ओए भी राजे जी किस्मत भली सुभान अल्लाह हाजी मुखे चवंदा मोहम्मद जो इहो घर पे सुभान अल्लाह मस्जिद मदीने जी इहो महबूब जो दर सुभान अल्लाह अल्लाहुम्मा सल्लि अला इसमें मोहम्मदिन जिसमें मोहम्मदिन रूह मोहम्मदिन बलद मोहम्मद सुभान अल्लाह मुझे बात शुरू आप रात अरबी में जो तो कुरान की बोली अरबिया मक्के मदीने की बोली अरबिया सहाबा की बोली अरबिया मुझे मौला अली की बोली अरबिया सुभान अल्लाह साका नफरत नगर अलिया हेदे भी है कर अली अलिया अतना साने तू भी अलिया हेदे भी है कर अली अली सुभान अल्लाह असा है दर्जा
खुबदार आयो कदा आले नबी सां प्यार सुभान अल्लाह जो आले बैतन सां प्यार ना तंगे कलमे ते इतबार ना तिन तगलन का असिधार सुभान अल्लाह अल्लाहुम्मा सल्ली अला जन्नत जी बोली अरबिया अथवा जन्नत जो मूडी है सदाई में हैदराबाद में देखा था इंशाल्लाह मुंडा मुंडा सकर मांगे हमरा आगे जो जन्नत खपे ओना जन्नत खपे ओना जे साल जो नालो को जन्नत हो भाई अजने बागी हानी सैंडलम सा गजो प्लीज जो तुम्हारी जन्नत दुखी हा अल्लाह जी जन्नत ॾाढी पई सुभान अल्लाह बेटा ये चंद चोटी रात जा तो सही सही करी सिंगार पर पहुंची न तेरी के थोड़ी हीला करी हजार तुझी सब जमार मुझे दिल पर जो कमर सुभान अल्लाह चंद तुझी जात पाया न तेरी सा तो अच्छो मंजरात मुझे मोहम्मद सदाई सोच सुभान अल्लाह बेटा ये चंद जमाए सच चंद के आजे तो काबे जे न सच चवा सच दुखियो ना रमजान में तो मुल्क के सच मते मते थोड़े रमजान में बस जे तरह के मुल्क की पुलिस चौकी लगा दो बाबा रेडी बाबा ओली पुलिस सारा गाजू चेक करना ना सामान चेक कर मच्छी हल्का मेरे चांद दे गांगना रखी गांगना बड़ा खान मच्छी तुम खा जाई तो जे चंद्र जमाए सच जी मच्छी मूर न भाई कदे हो गरी संगड़ो कदे हो गरी गच्च जे मुंह में अरई मच्च पर तो ने नाए के शानी तेरी सुभान हाने जेको बहन तो बड़ा ना ओ लतीफ महबूब ने मीलाद तो चलवा जम्मा थे सुभान अल्लाह जो बड़ा सुभान अल्लाह अबरन में सुभान अल्लाह के टेक सा जा सुभान अल्लाह सबनी जा मूड खराब थी अंदर मुल्लो छाला आयो बाबा मुल्लो वणे न वणे हाने गीचे में थो दाणो बुझी हो खुशी में तो मुसलमान के कुरान वणे ही न थोड़ा है अबराओ खुशी में कुरान के याद कयो जो तो कुरान दुखन में साथी आ दुखन में साथी के खुशी में विसारबो न मिठाई खादो जे सुभान अल्लाह जो गलती पर सुभान अल्लाह खनी नेन खुमार मा बार जो जबंदो ओ जो तो आके खोल मिठाई तो जे महबूब बनी मिलाती मिलादती साजन पाले नूरानी अखियों मुबारक एदो नूर जो सिच के शर्मसार पर चंद्र के निकलने की जाए न पई सुभान अल्लाह कणी ने खुमारमा जा कहीं नाद नजर सूरज शाखो झकियो कयो कुमानो कमर तारा कतियो तायब थिया देखी दे दिल भर पर झको जो जोहर जानब जे त जमाल सुभान अल्लाह सतावी रजब मेराज भयो वारे वा बशीर अपरा वारे वा घोटा हबीब अल्लाह सुभान अल्लाह मेरा जवारे महीने में शादी सुभान अल्लाह सड़ी गया आज छड़ा और कसम भरी जुम्मे की रात भाई मेरा जो महीनो मौला घोट जा भी नसीब भला करे न जे रानिया जा भी नसीब सुभान अल्लाह आमीन जो सतावी रज मेरा जो भयो एड़ो रुतबो कहीं नबी जो न थियो जुती पेरन में मथे अर्श को सुभान अल्लाह एड़ो कुर्ब थियो आ कुर्बदार मथा कहीं जो पारे में बीमार बुधन अरे पैर पुछण का पाण वने सुभान अल्लाह अपना वो केड़े नबी अजा सा उम्मती आयो जेका औरत संग ते किचरो चले बदी न चले उधर पूछो काने भैया मरी भैया का दुआ बुरी अचास बीमार थी भैया का पूछी अचास सुभान अल्लाह या रसूल बीमार थी भैया हेलो पूछी अचास मां जड़ो मोलो हो जा चा चलिया मोजी पिट लगी थस नबी से आया कुरानी उठी थी अकेन मा गोरा रोए पई पर लफ्ज केड़ा पे जो बुझे जा बशीरा पे जे दावत थी अचण वाला लफ्ज केड़ा चेते जे नबी जे कदमन में जिंदगी तंजा हो चलम अज रहमत वाला कदम करीम मोहम्मद मुझे अंगड़ के आयो सुभान अल्लाह इंतहाई लंबो छोड़ो सफर करे बिरादर मुकर्रम बाऊ खलील अहमद भट्टी साहब जे मारिफत बाऊ बशीर अहमद अबरी साहब जे दावत घोट हबीबुल्लाह साहब जे दावत सुन्नत निकाह जे मौके पे हैदराबाद जे शादी हाल जे अंदर दोहला ना गायना ना शराब ना नाचू ना पर सुन्नत जे मौके पे मोहम्मद जो कुरान पढ़ा सुभान अल्लाह सुभान अल्लाह जान में मोहम्मद के सदके माल में मोहम्मद के सदके रमजान में मिटे मोहम्मद के सदके कुरान में मिटे मोहम्मद के सदके ईमान में मिटे मोहम्मद के सदके अब रंगे शादी में अचन वाला असा के रब मिले हुआ मोहम्मद के सदके में सुभान अल्लाह
ॿुधाई थो चए बिना हुब हबीब जे बंदगी बेकार मोहम्मद जी मोहब्बत का जवाब न नमाज न रोज़ो न हज न ज़कात न खैरात जन्नत मोहम्मद जे कदमन में सुभान अल्लाह सुभान अल्लाह न कदो मां यार ही दे वाइस कंदो सुभान अल्लाह खलकाया त अञा त अचनि था सत जो सुबह सुभान अल्लाह ख़बरनि जे तबे खे मां जा नथी थो चए तबे बंगे किन खे जेके खिली ठीका आहिनि भाई भापर भाई पीउ जो वेझो विहारे न नकी तलब काम थी रुगो पाणी जो ढोको प्यार सुभान अल्लाह मोहब्बत सां था ॿार जेके सची दिलि सां सावरनि खे जायूं ॾिजनि सुभान अल्लाह अरे बिना हुब हबीब जे बंदगी बेकार या करी खैरात या करी हज हज़ार ऐं मां बेइज्जत हुई दिलदार जंहिंजो इश्क नाहे तरफ़ सुभान अल्लाह ढाई बजे परे परी जाओ सबके में सूर जो नीम रखजा मन में नीम खां मुराद मिठो मोहम्मद मोहम्मद जी माना सिज तारीफ़ करे चंद तारीफ़ करे सितारा तारीफ़ करे फरिश तारीफ़ करे वो अबरा फकीर मोहम्मद उनखे चइबो जंहिंजी अर्श वारो रब पाण पियो तारीफ़ सुभान अल्लाह राजा नथा जो सुभान सुभान अल्लाह अल्लाह संगे हर शइ चूंडे ॾिनी कुरान में किताबनि जो सरदार रमज़ान में महीननि जो सरदार शबे क़द्र में रातनि जी सरदार मिठो मोहम्मद में नबीअनि जो सरदार सुभान अल्लाह राजा नथा जो सुभान मुला दा असांखे ॾेजा ॾिठो त खमे बि उठो त चयो अचो असां कलमो ई उन नबीअ जो परिवार जो हमारे जन्नत जी चाबी आहे सुभान अल्लाह हुजूर फरमायो मां पंहिंजो उम्मत छॾाईंदुसि या रसूल अल्लाह केतिरी उम्मत छॾाईंदो अधु जो हिसो हदीस तो पढ़ा हदीस पाण फरमायो अला तौसा वाहिद मिन उम्मती फिन्नार मुंहिंजो हिकिड़ो उम्मती जहन्नम में मां राज़ी न थींदुसि सॼी उम्मत छॾाए जन्नत में वठी मोहम्मद तोरा सुभान अल्लाह न घबरायो मुड़स जे कुल्हे ते आया हूं ॿुधाई थो ॾे समर जरी नसार अरे हो तो भी हिमायती कहियो सुभान अल्लाह शफात जो झंडो हथड़न में उन ईंदम पाप मारे वो बशीर अपरा मुर्स मांगवा खुदा जो कसम शादी में कुरान जो वाइस सुभान अल्लाह ये बशीर आए केड़ो आने दे खुदा जो कसम शादी में कुरान जो वाइस सलाम तवा बड़ो जो माइन सा मोह दी खुदा जो कसम न तो ज़ाल मुर्स मां कम कजंदी आहे ॿिनि तरीक़नि सां घोट ॿुध जाए खिलाई जो घोट खिली वटा या आखिरी ॾींहुं हुई ये घोट में मांखे वणियो अल्लाह अजरा कुरान में सिंधी चोटी गानो असांजे वरी पिछा घोट खे मोड़ बदा ना जो मारणो लॻो पीड़ीअ ते कायो अल्लाह सलाम बशीर अपने खे खुदा जो कसम जो शादीअ में कुरान जो वाइस न त मायूं शादीअ में सहरनि खां मुड़ंदियूं डंडा तारा अल्लाह जा डंडा भले मेघ जे किले ठोकर हाणे कूड़ मासी चपड़ा अखियूं तारा अल्लाह जूं रानल भले अंधो हुजे मंझ जो न ॾिस नबी साईं खां पुछो या रसूल अल्लाह भली माई कहिड़ी आहे हाय हाय सुभान अल्लाह जो सुभान अल्लाह जो भेण न्याणियो पर्देदार अल्लाह तहां जो पर्दो सलामत रखे हुजूर का पुछो या रसूल अल्लाह भली माई कहिड़ी आहे हुजूर के फरमाए जंहिंमें चार खूबियूं हुजनि उहा भली औरत आहे सुभान अल्लाह जो सुभान अल्लाह अपनी भेण न्याणियूं पर्देदार बि ॿुधनि या रसूल अल्लाह भली माई फरमाए अल मर्द इदा सल्ला खम्सा भली औरत जेका 5 वक्त नमाज़ पढ़े सुभान अल्लाह असांजी मायूं किला माई वाजी कोन मौला हुसैन तो बार हुननि खे चई आहे जलसे वेंदा त तूं बि जा वञी अल्लाह हिननि ॿारनि में 3 खूबियूं अथव हर शइ मां खूबी कढंदा कयो ख़राबी न मख वारी आदत न धारियो सॼो पुत चगे निभागी फट थी अची हिननि ॿारनि में 3 खूबियूं आहिनि घणियूं 3 हे विढ़ंदा आहिनि न त हमल ई ठही वेंदा आहिनि सुभान अल्लाह अगली इलेक्शन में विढ़िया हो अञा फूकिया वेठा इलेक्शन क्रिकेट मैच छुट्टी चोन छोरा जो क्रिकेट मैच खत्म करे पोइ हिक ॿिए खे बैटुनि सां वठंदा आहिनि बच्चे नंढे सच्चे दिल में न रखंदा आहिनि ॿार माफ़ करे छॾींदा
बी खूबी ॿारनि में कहिड़ी आहे मिटीअ जा घर ठाहे खेॾी वरी शाम जो लत हणी ड्राए छॾींदा आहिनि ॿुधाईंदा आहिनि त दुनिया फान सुभान अल्लाह आवाज़ ॾे न बेड़िया ॿुधा लाउड वारा आवाज़ ॾे से गैरत जी गोरी खाराए या पाण ते सूर खा ॻाइणो हूंदो न अहिड़ो लाउड के आवाज़ ॾींदा सॼी कॉलोनीअ जी नंढड़ा मुल्लो आयो आहे न सभिनी जा बूथा ख़राब अल्लाह असांजे बेटा हिकिड़ी शादी ॻाइणे खे 7 लख घोर कयूं सुबुह जो मां आया निकाह हला मुंहिंजो ॻाइणे खां पढ़ायो न मां मुले खां सवा कमु न थींदो असां मुलनि जा हेॾा छोरा थोरो ॿुधायूं न ॿारनि में 3 खूबियूं वॾियूं खूबी ॻोल्ही लॻियो ख़राबी न अॼु माण्हू रुॻो सार जी ऐन त पायो था वठनि ॿ हिकिड़ा हमरा हिकिड़ो खूबियूं ॻोल्हींदो ॿियो ख़राबियूं ॿई अची मुअल में हिते गॾु थिया पोइ जेको ऐब ॻोल्हींदो उन जो सुची वई आहे थप करे वई आहे हीअं थी वई आहे जेको खूबियूं ॻोल्हींदो न उन छा कयो जे धप करे वई आहे सुजी वई आहे पर ॾंद केॾा कतार में बीठा अथसि सुभान अल्लाह अल्लाह जी मखलूक आहे हिन मां ऐब कढिबा हिननि जो कुंभर अल्लाह आहे ख़ुदा जे ख़ल्क़ मां ऐब थो कढे दिले मां ऐब कढणु कुंभर मां ऐब कढणु जगह मां ऐब कढणु मिस्त्रीअ मां ऐब कढणु हिनखे अल्लाह चाहियो सत शयूं रब पंहिंजे हथ सां ठाहियूं सत आसमान ते आसमान खे चए कुन थी त थी पियो ज़मीन खे चए कुन थी त थी पियो जबल खे चए कुन सूरह यासीन मां इन्नमा अमरुहु इज़ा अरादा शैअन अन यक़ूल लहु कुन मौला सत शयूं पंहिंजे हथ सां ठाहियूं अथई कहिड़ो उन्हनि में हिकिड़ो इंसान आहे सुभान अल्लाह भले वाणियो हुजे हिनखे अल्लाह चाहियो आहे न मुला तो चाहियो त बस कर त भेल चा न ठोके राजो कस वॾी ज़ात इंसान आहे हटी न कोहे न अबड़े न चाचर न जतोई न वॾी ज़ात इंसान आहे कुरान जो मौज़ू इंसान आहे लक़द ख़लक़नल इंसान ख़लक़नल इंसान या अय्युहल इंसान है कुरान इंसान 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 हाणे मां तव्हां खां सुवाल थो पुछां हज़रत आदम ज़ात जो कहिड़ो अबड़ो रखणनि जो घटी हो रते दे मुका जे मुल्ले पूछो त हज़रत आदम ज़ात जो केरु हो मुझो इंसान हो सुभान अल्लाह जे भला हज़रत आदम जो मज़हब कहिड़ो हो मुझो हज़रत आदम जो मज़हब हो इंसानियत सुभान अल्लाह सुभान अल्लाह में था जो ॾाढा सुभान अल्लाह पूछो या रसूल अल्लाह कायनात में भलो केरा नबी से नमाज वारे के भलो तो रह जो दाढ़ी वाले के भलो तो रह जो हुजूर का पूछो या रसूल अल्लाह कायनात में भलो केरा हदीस तो बड़ा अपना बकियो हुजूर तो फरमाओ खैरुन नास मन यनफउन नास तहां में भलो वो थव जेको माण्हुनि सां भलो आहे सुभान अल्लाह वरी हुजूर का पूछो या रसूल अल्लाह भलो मुसलमान कहिड़ो आहे सुभान अल्लाह कथा जो सुभान अल्लाह न चवंदा मुल्लो कंध में अथव यार सुभान अल्लाह त खलगा यार वारे वा बशीर आबरा अॼु थक गई नाहे छॾे अपननि जा नाला बि केॾा भला बशीर अहमद हबीब अल्लाह नाला भला रखंदा कयो हैदराबाद में हिकिड़े छोकिरे खां पुछो नालो छा थी चए सावण मुंहिंजो ॿिए भाउ जो चए बादल मुंहिंजो टे भाउ जो चए बरसात मुंहिंजो पोइ माणे जो नालो खिमणो नाला भला यानी मुझे मौला अली जे करे इमाम हसन जाओ ना है राजा का जो सुभान अल्लाह अली अली जो अली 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 ऐसा के करबला में पे सबक बता मेरा पहलो सबक सैयद ने सच तो न छोड़ो सुभान अल्लाह इन जुमलन में करबला तो बुधाया बे सैयद ने सच तो न छोड़ो बीबन पर तो न छोड़ो सुभान अल्लाह है इंसान पहिरियों इंसान थियो पोइ मुसलमान थियो वरी हुजूर खां पुछो या रसूल अल्लाह भलो मुसलमान कहिड़ो आहे नबी से नमाज वारे के भलो मुसलमान थोड़ो ही चयो दाढ़ी पट्टी वारे के न या रसूल भलो मुसलमान फरमाया अल मुस्लिम मन सलिम अल मुस्लिमून मिन लिसानिहि व यदिहि मुसलमान भलो हुआ
जे हथ खां बे मुसलमान जी इज्जत ज़बान खां महफूज़ रहे। सुभान अल्लाह असां आहियूं पासपोर्ट वारा मुसलमान, शिनायती कार्ड वारा मुसलमान, मुंतज़िर अञा जे अबड़ा नाराज़ न थियो त असां आहियूं तोहर वारा मुसलमान। अलाह तुझे नथी खपे तव्हांजे पासपोर्ट वारी मुसलमानी, मूंखे नथी खपे तव्हांजे शिनाख्ती कार्ड वारी मुसलमानी, मूंखे नथी खपे तव्हांजो वोट। मौला तोखे कहिड़ो मुसलमान खपे? रब तो चए या अय्युहल्लज़ीना आमनु तक़ुल्लाह हक़्क़ तुक़ातिही वला तमूतुन्ना इल्ला व अंतुम मुस्लिमून। तव्हांजे दिल में ख़ुदा जो ख़ौफ़ हुजे, ॿियो तव्हांजे ज़िंदगीअ में निके मोहम्मद जे ज़िंदगीअ जो जल। सुभान अल्लाह पासपोर्ट वारा मुसलमान न थियो। या रसूल अल्लाह भली माई कहिड़ी आहे? हाय हाय असां वटि त भली उहा आहे न जेका मेकअप में मुड़ुस खे पिनण ॾींदो करे। या रसूल अल्लाह भली माई पाक फरमा अलमरद इज़ा सल्लत खमसा, वो औरत जेका पंहिंजे वक़्त नमाज़ पढ़े। मुंहिंजो मौला हुसैन जो फरमाए मां काइनात में अखि पटी न टे शयूं ॾिठमि। मुंहिंजो मौला हुसैन जो फरमाए ॾाढा जो अली अली आहे। अली अली बात ॿियनि खे बि भर भर हलो मुले जो ठीकु खणी वो महिमान लाइ किथां आया आहिनि, ॿियनि खे बि भर हे अंधो कंदो मूंखे, ॿियनि खे भरिया महिमान हीअं जो बीठो आहे इज़राइल मूरी चोरे असां चवण वठे थोरो फिराए फिराए ॾिए मूंखे घुराए बि न जलाया त सभिनि महिमाननि खे भर। अल्लाह केॾी त ख़ल्क़ आई आहे, मस त हिन जान छॾी आहे मां माण्हू हाय मुंहिंजो मौला हुसैन जो फरमाए मां काइनात में अखि पटी टे शयूं ॾिठमि। कहिड़ियूं? ॿुध जा अबे अलीअ खे सजदा कंदे, अम्मा साण खे नमाज़ पढ़ंदे, मौला अलीअ खे क़ुरान पढ़ंदे। सुभान अल्लाह अखि पटे टे ऐं असां अखि पटी न आहियूं त छा ॾिसंदा? अम्मा ऐं बाबा ड्रामो पिया ॾिसनि। ख़ैर आहे सिर जो ख़ैर हुजे छोरा वेड़ा ई ॼमल। अलमरद वो औरत जेका पंज वक़्त नमाज़ पढ़े, नमाज नमाज नमाज। मर्दनि मां ई वई त मायूं किथां पढ़ंदियूं? असांजो कमु आहे मायुनि खे सेखारण। भाड़े रन कयो माणीअ खे बच्चे कुंदा कथो कयो जे कलमो ॿुधा माणी ग़रीब खे किथां अचे कलमो? जे भला तव्हां पढ़ो त पोयां मां बि पढ़ां। भाग थी भला जो असांखे ई नथो। मायूं चवंदियूं न को दीन हिननि खे ईंदो। या रसूल अल्लाह भली माई कहिड़ी आहे? फरमा अलमरद इज़ा सल्लत खमसा, उहा औरत जेका पंज वक़्त नमाज़ पढ़े, रमज़ान जा रोज़ा रखे, पर्दे जी हिफ़ाज़त करे, पंहिंजे मुड़ुस जो चयो मञे। नबी से फरमायो साल जा टे हक़ वॾा अथव। असांजा मौलवी मुआशिरे ते त ॻाल्हाइनि ई नथा। मोलनि वटि दीन अथव ॾाढी ई पतो बसि। बाक़ी वञी भी न कर। नबी से फरमायो साल जा टे हक़ वॾा। घणा? दॿे नथा ॻाल्हायो। टे वरी मुड़ुसनि जा हक़ बि ॿुधाईंदुसि। ईअं मारे ई थोरे का घर वारीअ जा टे हक़ वॾा अथव। ॿुधो ज़ालिम सां ज़ुल्म न कयो। ॾाढा मुड़ुस ॻाल्हि ॾेला फरमाए साल जा टे हक़ वॾा आहिनि। घणा? ॿुधायां न टे कहिड़ा? ॿुधजां जेको पाण खाए न उहो ज़ाल खे बि खाराए। पाण हैदराबाद में बाकरा कढ़ाई थो खाए, ज़ाल लाइ दाल बि नथी लभे। इहो मुड़ुस पात्र खाईंदो। होटल ते मानी खाओ न, चओ किलो कढ़ाई कर, किलो कढ़ाई करे पार्सल कर, मां खणी वञा वञी बच्चन सां गॾु खावां। सब चओ सुभान अल्लाह बच्चन जे सदके ते रोज़ी मिली आहे। नबी से फरमायो इन्नमा तुनसरूना व तुरज़क़ूना बिशफ़ाइकुम। अल्लाह ॿिनि ॻाल्हियुनि जे करे तव्हांखे रोज़ी ॾींदो आहे, तव्हांजी मदद कंदो आहे। ॿ ॻाल्हियूं कहिड़ियूं? हिकु जेके तोड़ा पीउ मां घर पिया अथव न उन्हनि जे सदके
सुभान अल्लाह असांजे छोकिरनि खे पीउ वणे ई नथो गाॾीअ ते लिखियो पियो आहे अमर जीत आहे भेणे धाड़े थो छा नबी से फरमायो पीउ जा 4 अदब अथव 4 लादम शमामा पीउ जे अॻियां नालो वला त खुद कबला पीउ खां पहिरीं मजलिस में न वियो वला त देश में पीउ खे नालो वठी सॾ न कयो वला त सपतला पीउ खे खार न ॾियो जो होटल ते छोरा बेटा पीउ खे गाड़ियूं था नबी से फरमायो मां मेराज करे हेठि लथुसि मां खे रब्बा सॾ करे न्यापो ॾिनो ई न उम्मत ला सुभान अल्लाह जो सुभान अल्लाह राजा सुभान अल्लाह मेराज वारी रात न्यापे मोकिलण वारो अल्लाह खणी अचण वारो मोहम्मद रसूलुल्लाह गवाही ॾियण वारो कलामुल्लाह तव्हांखे ॿुधाइण वारो अरशदुल्लाह तव्हां सभई त चओ सुभान अल्लाह मेराज वारी रात न्यापो पियो अचे मेराज न लाथो जो त मुला हलवो काइम मैसेज त असां ॾियो ई नथा अरशन मथे अरबी वलो मेराज वारी रात 7 आसमान हेठि मिठो मोहम्मद मथे शरीकुल कलाम हेठि मिठो मोहम्मद मथे रफ़रत हेठि मिठो मोहम्मद मथे काबतुल्लाह हेठि मिठो मोहम्मद मथे सवा नबी हेठि मिठो मोहम्मद मथे अपरनि जी शादी में अचण वारा जिब्रील हेठि मोहम्मद वञा मथे पियो वञे सुभान अल्लाह मता को चवई त मां जहिड़ो आहे मां जहिड़ो आहे तो जहिड़ो तोखे पघर अचे त डक जहिड़ो बगल में कुतो मोट हुज़ूर खे पसीनो अचे त अतर जी ख़ुशी सुभान अल्लाह ॻाल्हाए त वात मां थुको निकिरे नबी कलाम करे त नूर जो लाठो सुभान अल्लाह तो इशारो करे माण्हू बुछो सम्झी विड़ी पवनि मोहम्मद इशारो करे चंड फटुकरा थी किरी सुभान अल्लाह तो निंड करे वजो चच नबी निंड करे वजो बरखरा सुभान अल्लाह ये मुलन वारी निंड तो रही आगो करे ठका वजो जनरेटर पियो आहे पाड़े वारे जो करो फर्क आहे जब मोटर बंद कर दे मोटर कोने बाबो गोखरा तो असां त माण्हू ठही सलाहियो बता निकले हमरा आए हमरा के चमाट यस मैं सुनो आयो वडेरे जो चमाट है जे हां के 500 रुपया तो खे डंडा ठगा करे वडेरे के 1000 वटो 500 पूरा को 500 में हमरा आज थी वही चोरी आयो थाने के फरियाद लिखाए वडे मुंशे जो पेन पनो खणी आयो जे लिख फरियाद जे रात जो वगड़ो हो कुत्ता भौंकन पिया तारा टिमकन पिया चोर भित टपी में काए विया वडे मुंशे लिखियो हमरा पुछो छा लिखी जे रात जो वगड़ो हो कुत्ता टिमकन पिया तारा भौंकन पिया सब पाओ पुत्र ये तो लॉकडाउन जा पड़ी हला लॉकडाउन हला उन ॾींहुं हिकिड़ो छोकिरो वञे पियो बेगम में लिखियो पियो जानवरनि जी अस्पताल छोकिरो पियो पढ़े चांवरनि जी अस्पताल यही हो लॉकडाउन सपा उबतो लिखियो वॾे मुंशीअ जे रात जो वगड़ो हो कुत्ता टिमकन पिया तारा भौंकन पिया चोर में टपी भित काए वॾे मुंशीअ जा लक्षण इहे त नंढा कहिड़ा हूंदा पढ़ो मां माण्हू तो बता पढ़ो अब आप तालीम याफ्ता कौम कमिश्नर डीसी जज पढ़ो माण्हू पढ़ाईअ खां सवाइ अब तूं छा कंदो आहे मां एमए कई आहे अचु तोखे नौकिरी ॾियां तूं मां बीए कई आहे अचु तोखे बि तूं छा कंदो आहे मां मैट्रिक कई आहे अचु तोखे बि पुलिस में थो कयां तूं छा कंदो आहे से मां आऊं खे छा तूं अॼु पलाल ॾियो यट जे हैदराबाद जो मेयर कंदो बेटा इधर पढ़ा पर कड़ा की न की तोरे पढ़न चीन बिना हुब हबीब जे कुछ भी मेरा दिल की न जे जो अल्लाह ते यकीन से अन पढ़ाई आलम सुभान अल्लाह बेटा इधर पढ़ना आप करो न तो पढ़ना मजाक सबक शुक्रिया जे मुझे अंदर में कया होता का या अबरन जी होता का या भक्तन जी होता का या कोरन जी होता का या चंदन जी होता का या चावल जी होता का मोमिन जी दिल अल्लाह जी होता सुभान अल्लाह जे करे दिल न दी लागो अबड़ो कहीं के बशयूं कहीं के भी न दियो एक दिल ॿियो चार्जर इनके जेको तो चाहे प्यारे उनके दिल ॾेई वञे वेड़े दिल अल्लाह जी मिल्कियत
हुजूर कहते हैं ना अला इन्न फिल जसद मुस्ला इदा सल्ला सल्लल जसद कुल्लु व इदा फसद फिल जसद कुल्लु अला वही हुजूर तो फरमाए इंसान जो जिस्म है अगर गोश्त जो टुकड़ो है वो सही सजो बदन सही वो खराब सजो बदन खराब या रसूल अल्लाह वो केड़ा वो दिल्ला इनजे करे दिल हिकड़ी आ बड़ाऊ असांजा छोरा चवंदा आहिनि मुंहिंजूं 32 हदिलियूं 32 हदिलियूं ठाहियूं बदिलियूं हिक सीने में कीअं मां पंहिंजो बमुला हिक चुपे में कीअं ईंदो सुबह जो उथो हिकड़ी दिल चई थी त कराची वञा ॿी दिल चई थी त खैरपुर वञा टी दिल चई थी त घाट टे दिलियूं रेल आहे इंजन लॻल आहे दिल हिकड़ी आहे बाबा अल्लाह कुरान में तो चए मा जाल अल्लाह लिरजुलिन मिन कल्बैन फी जौफी मारो बसीने में बदलियो रखियो ही कोन दिल हिकड़ी सुभान अल्लाह ॾाढा नथा जो सुभान अल्लाह सुभान अल्लाह मज़ो ई न आहे सुभान अल्लाह हाय दिल अल्लाह जी ओका का बेटा ही साबित है पर हना आप पर क्यों न तो पर हना मजाक सबक सुकुनी जे मुझे अंदर में कया पोता पर्दो रख जो रब पाक और हरफ न जान है सुभान अल्लाह औरत माई दीनदार थी वञे न ये हैदराबाद वारो घर ई अबड़ऊ जन्नत आ सुभान अल्लाह बाकी जे माई निभागी मिले न पोइ दोज़ कोई ही खोड़ अथव नबी साईं खां पुछो या रसूल अल्लाह दुनिया में भली शे कई है उन्हें तो पता है अब दुनिया बिल्ला मता सजी दुनिया सामान थव पर दुनिया जो भलो सामान दीनदार घर वाली थव सुभान अल्लाह दीनदार ज़ाल मुर्स खे दीनदार कंदी आ और जब ईमान जा जज्बा हज़रत इस्माइल अलैहिस्सलाम के इब्राहिम अलैहिस्सलाम बच्चों को वही ना कुर्बान कर शैतान थका जी के अम्मा हाजरा के दे इस्माइल जो तो मर्द दीन ते हलंदे त शैतान वारी घर जी माइन खे बिगड़ींदो ख़बर अथव न रिमोट इन्हनि वटां तार को घर में गई चो तमाम पुत्र जो शादी में वाइस कराई ओ पोड़ी 90 साल जी जंहिंजो बूत सुकी छुहारे जहिड़ो थियो उहा बि चवंदी मुल्लनि जो शादीअ में छा हलड़ी मासी चपरा शैतान आयो अम्मा हाजरा के जे इस्माइल का आयो जे पी वजे वल घुमाना जे घुमान कोना कोन बेठस जे पी भी करे पुत्र के कुछ जे कुछ कोने अल्लाह जो हुक्म दिया हाने अम्मा हाजरा जो जवाब बचा मुझे अम्मा मुझे भेड़ मुझे न्याणी अल्लाह तो जो परतो सलामत रखे तू भी मारिया अम्मा हाजरा भी मारिया जाती जे जदी दे अल्लाह जो हुक्म ए हुक्म इस्माइल का 70 वजन रब जे नाले तो कुर्बान करे सुभान अल्लाह पुत्र पियो कोहे ई करिया ये समझियो आ त मुलो रड़ियो छो शुरुआत भी कलाक खां पोइ कई हिते हुआ हुजे आ न हुआ तव्हांजी माइटियाणी अंगड़ी पोइ हिते अपड़ा ॾिसी दस्तियूं मुलो आ न मार्केट ई किरे अल्लाह वारे बशीर अपड़ा सत जो सुभान सुभान अल्लाह अल्लाह जो बशीर के बच्चों भेंट करे दिनो थे सबनी के बच्चों के भेंट कर सुभान अल्लाह अल्लाह सबनी के बच्चों को खुशी नसीब कर अरे वाशिया सत जो सुभान अल्लाह चौमानी कोने था अल्लाहु अकबर कबीरा ये बेड़ा कुछ खीसे में हाथ भी हणो नांग वेठो दव या बशीर न ॾींदो आहे तव्हांजे शादी में माशाअल्लाह छड़ा त जाम घोर कंदा आहिनि साईं छड़ो अथव अल्लाह हिन जी पारत अथव माशाअल्लाह माल मूंखे पियो मिले सड़ो तव्हां छा मां लॉकडाउन में भी 4 दफ़ा मानी खाईंदोसि मुला मुक्त मरदा मुला फाटी मरदा जगरो जी रब थिया बिठाई तो जे जबल मथे झोपड़ा झोला की न झोलन जंहिंजो आसरो अल्लाह हमें से पत्थर मंज पालन सुभान अल्लाह सुभान अल्लाह न त मां वरी ज़ालुम जा हक़ ॿुधाईंदो मां ॿुधायां न हा भले मायूं ॿुधनि न तव्हां हैदराबाद में हिकिड़ो दोस्त आहे बाबा में इंजीनियर आहे मूंखे चई तो माइन जा हक़ छो ॿुधाईंदो आहे मुझे छो चेतो जी तकरीर मुझे ज़ाल के हथ अची वई आहे जम लधो चवांसि मानी पचाते के फोड़ो कोन ॿुधो बाबा ज़ाल मानी पचाण जो लतन ढोण लो न अॼु जॾहिं माइन जा हक़ ॿुधायां न सुभाणे अपड़ा मानी पाण पचाईंदो हुज़ूर फरमायो ज़ाल जा 3 हक़ वॾा अथव
केड़ा जेको पान खाए वो साल के ॾेखारो जेको पान पाए ओड़ा उमदा कपड़ा लेडीज में फकीरन में थे तो वठी दे बा क्यों हुकुम क्यों जाने जो आपको कह रहा हदीस से बड़ा हुजूर ने फरमाया वाला तजरे तो वजह कभी घर वाले के चेहरे पे धक्को ना दो बुधो बुधो सगराऊ छड़ा तान्या बचा पिया ये था सालुन के कुटो जे मैं के कुटबो तो के कुटने ला साला की लदिया बस कर जट्टा हुजूर से दुनिया में वजन पिया ना फरमायो इस्तौसु बिन निसाई खैरा मां मोहम्मद माइन के बारे में भलाई की वसीयत कयो नबी जगह पूछो या रसूल कायनात में भलो केड़ा और फरमा अना खैरुकुम व खैरुकुम ले ahli ताने भलो होता है जो पांजे घर बातन सा भलो है सुभान अल्लाह असा घर विंदा हूं ना जड़ो सूबेदार थाने चुप कहीं बैठो तो जड़ो बात के एलपी लगल बाहर दोस्तन दा टाका कदे घर खिली गालायो तई इजराइल जा बा वो वही छा चवंदो होटल दे मां घर विंदो ना तो आई दाई सके घर के घर तो ने बाबू निकले तो जान छुटे घर अचो घर जा भाती थी अचो सूबेदार थी ना एसपी थी ना एसएचओ थी ना डीसी थी ना शेखुल हदीस थी ना यो मुल्लन के तो जमा मुल्लन के घर अचो ना घर जा भाती थी अचो हम आशा की फरमाई मानी पचाई नबी से काचू वेजो करे दी सुभान अल्लाह सुभान अल्लाह मदो ही नहीं लाज सुभान अल्लाह असा के छोकरन के जाओ भाजी बचिया कि मां तो यूनिवर्सिटी में पढ़ंदो आया खाए ना लाजा फाटक जेडो बात को घर अचो घर का भाती थी सुभान अल्लाह जो हदीस पढ़ा सुभान अल्लाह हम आशा की फरमा मानी पे पचाया नबी से मत मुझे बिछा आशा परे थी देखली मानी मां मोहम्मद भी पचाया सुभान अल्लाह कहां कदे माइन का वारो हतो रे रे सेना पे जा फरमाना परे संजन बिछा मानी वदाए वदाए पत्थर दे कई पे रखे हम आयशा जी फरमा कि मां मानी पचाई पची दो ये का हुजूर पचाई पचे ही ना पई हां पूछो या रसूल अल्लाह का मानी पचाई नहीं पचे और फरमा आयशा मां मानी न पचाया मां मोहम्मद तो के मसलो को समझाया कि जय शेख मोहम्मद जो आखिरो लगंदो ना दुनिया जी पाए तो चलो जहन्नम जी पाए के मज के असर का सुभान अल्लाह बड़ी माई पूछना या रसूल अल्लाह मुर्शद जो हक केतरो असा पढ़ने चंदा था एक बे जे हकन जी खबर ही काने सुभान अल्लाह वो तने ते झेड़ा था जन जाल मुर्शद हक मायो वेटिया मुर्शद जाल जो हक मेरा घर के जहन्नम बनायो तो उन जो सबक चाहे जो असा के एक बे जे हकन जी खबर ही काने अल्लाह के वास्ते माई पूछा है या रसूल अल्लाह मुर्शद के केतरो हक हां नबी से मरबी भी खोला आई मुर्शदी दा हक मुर्शदी दा हक नबी से माई अल्लाह अर्श का कुरान नाज़िल मर्दन दे तलाउद हयो ही न था हे जेड़ा जुनैद बगदादी हो जा अली पंजन कमन मेरे जनक जा घणा घणा बुधाया मेहमान अचे माने घर में तेल न पया असा वड़े पुछंदा थदो हलंदो गरम हलंदो पापा खाई खाई हुन जा गुर्दा पिया सूरत मुझे मौला अली तो फरमाए कमा ये के दुनिया में त्रे शयूं पसंद केरियूं तलवार हथने होजे काफिरन जबड़ा जो रमजान गर्मिन में अचे अली के गर्मिन जा रोजा बनन अली पीछे केड़ी प्यारी आ के ओता का मोजी होजे मेहमान ईंदारा न अली ठाराइंदो नंढड़ा बार हैं ना इनके कूड़ा न नहीं दो हमरा जा पैसा आयो तरफ ये बाबा फलानो सदैयो के चलेस तक कोनी को बार आयो बार
चे बाबा चवई थो त मां घर कोन्या को बाबा चवई थो बार इन लड़ाई में कूड़ा हुन जी सलाहियत ही कोने ए असां कूड़ा ठोकींदा अगर मां तव्हांखे ॿुधायो न बार में टे खूबियूं टे विढ़ंदा आहिनि त हमले ठही वेंदा आहिनि मिटी अगरि चाहे कहिड़ी लतानी राई जॻी टी खूबी ॿारनि में कहिड़ी आहे ॿुधंदा टी वॾी वॾी खूबी अथनि कमु न थींदो न रोअंदा रोई मुतालबा मञाईंदा अम्मा 10 रुपया ॾे कुल्फी वठां कोन ॾा न ॾे कोन पिणे छा न ॾे लेथड़ंदा मिटी मथे में विझंदा दड़ियूं हणंदा मां वटि न हूंदो न तारो वठी बि बचे अपने जे शादी में अचण वारो बच्चो रोए मां के रहमत बंदो रोए अर्श के रब के रह असां आया कॾहिं असां रुनो कॾहिं असां उन मालिक खां घुरियो कॾहिं असां डीसी जे अॻियां धरना बेटा ई तो रोई रोई रत भरा पंहिंजे रब खे ॾेई जा उथी आधी रात जो पंहिंजे मालिक खे परचा अपना अॼु मसइलनि जो हल ॿुधायांव ॻाल्हायो ई नथा मसइलनि जो हल थो ॿुधायां डीसी एसपी ॾे न वञे ख़ुदा जो कसम 4 बजे उथो वज़ू करे मुसल्लो विछाए अॼु पढ़ी कलाक पूरो मुसल्ले ते रोई पंहिंजा दर्द पंहिंजे रब खे 40 ॾींहंनि में मसइलो हल न थिए न मूंखे गोली हणी जातो मसइला हल थियनि उनखे ॿुधायो ई नथा हिते अंधनि मोड़नि गुंगनि जे अॻियां धरना पिया हणूं पंहिंजे रब खे मसइला ॿुधायो बेटा ई तो सभई सुभान जे कर हवाले कम सभई सुभान कर हवाले कम की तहकीक तस्लीम में लाहे हम वहम तो कादिर साण करम सभई हासिल कने हाजिर हुजूर का पूछो या रसूल अल्लाह भली शादी केड़ी आ भली ता जोदा ना भली शादी वाई जने सीएम साहब अचे एमपी एमएनए अचे हुजूर का पूछो या रसूल अल्लाह भली शादी केड़ी आ भली हुजूर के जवाब पूछा सुभान अल्लाह जो लबो बताए सामान्य ने देर कई है बेचारन के भूख लगी आले प्रेम घणो जो बस क्यों हाने दुआ करो मानी तो ना अच्छी ऐसा जुल्म करण दिन में जायज ना है हिनन देर कया तो उनजी सजा तो न दूं मानी अच्छी वई तो लही पूछे ने विड़ियल आहिन शहर का मान तो टाइम जान थोड़ी कबो करो माशाअल्लाह माशाअल्लाह लाउड ही ता जो मुझे दब न तो सही तू कैसा दे एडा बशीर एडा मानी ची हुजूर ने फरमाया अली पंजन कम में ले जन के जा घणा मेहमान अचे मानी खाने में देर न कजा एक नमाज में चैन थी वने पढ़ने में देर न कजा बा जनाजा तैयार थी वने दफनाने में देर न कजा के चौथो कर्ज थी वने कहां के ओधर ते रेल में रहना टीटी सुधी काई हमारो कर्जी थी मोकलियो ने कर्ज थी वने अदा करने में देर न कजा आखिरी तक तो आखिरी तक तो दवा थोड़ी कौड़िया आखिरी तक तो केड़ो खुद ना सदाओ जे मुंजो गालियो केड़ो न करवा तब गिजा संगी खाई छडियो मोजो दवाऊं जे कदे कौड़ियूं लगन वक्त तब दवा समझी दवा कौड़ी हुंदी आ ना पोड़न के वणंदी आ तेरी हते लगे पारी कौड़िया दवा होगी तो आखिरी धक्को जो आना कोई भी जाने ऐसा गिला ये सेटिंग कर बुलाइए भाई ओ जाए आखिरी तक न्याय पुत्र वॾो थी वञे न अॼु जाते
के दो ना छोरा चुप जाते हैं जरिए तकलीफ कजाएं जो बाबो समझी वने कहीं क़यामत में कोन समझी जाओ पोड़न के आबाद छोकरन जो शादियों करासे 2 साल लॉकडाउन थी वियो हे रबी हन मारे छड़ियो तो द बफस लगा छोकरे जा 26 लगा नवाब शाह में मुझो गड़ो दोस्त अभी शादी पियो करे मां हलियो मां मुझा औलाद भी अथई बि छो तो करे के हिकड़ी माई दी कभी छलाईंदी मुझा त भले कर शादी का वो साल का मुके घुराई बेचक में रोए पियो मुझो खैर आहे शादी कई थी हा मुझो पो के हिकड़ी जल्दी थी कुटे